सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आर्थिक सर्वे में देश के विकास दर 8.68% हेय, त बिहार के विकास दर 10.98% हेय। बिहार के विकास दर देश भर में नंबर 3 पर हे। विधान परिषद के 5 सीट पर चुनाव 31 मार्च के करावल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी किसान निधि के 13वां किस्त जारी कैलन। छिटफुट हिंसा के बीच नागालैंड में 85% त मेघालय में 75% वोट पड़ल। दिल्ली हाईकोर्ट कहलक कि अग्निपथ राष्ट्र हित में है, सेना के बेहतरी लेल ई एगो नीमन योजना है। सेंटेक्स लगतरिये 7वां दिन भी फिसुल के नीचे गिर रहा है। दिल्ली के उप मुख्यमंत्री मनीष सिसोदिया के गिरफ्तारी पर आप देश भर में कर रहा है प्रदर्शन। उमेश पाल के हत्या में शामिल अरबाज के यूपी पुलिस कर देलक ढेर। जमीन के बदले रेलवे में नौकरी देवे के मामला में लालू, राबड़ी, मीसा समेत 16 गो के सीबीआई समन जारी कैल है। 15 तारीख के कोर्ट में हाजिर होवे के देल गेल है निर्देश। तुर्की में फिर से 5.6 तीव्रता के भूकंप आयल, जेकरा में कैकन मकान गिर गए, एक आदमी के मरे के भी खबर है। नेपाल में प्रचंड सरकार के गिरना अब एकदम से तय है, काहे से कि ओली समर्थन वापस ले लेलन। नोकिया 60 बच्छर बाद बदलल अपन लोगो। ईरान में स्कूल जाए वाला लड़की सभे के देल जा रहा है जहर। बिहार पुलिस दिवस पर गया जिला में 281 गो पुलिस कर्मी कैलन रक्तदान। गया लोको स्थित हिंडले फील्ड के पानी टंकी भीर रेलवे के ठेकेदार मनोज कुमार यादव के अपराधी सभे गोली मार के कर दलन घायल। अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच तीसरका टेस्ट मैच कल से इंदौर में। इंग्लैंड और न्यूजीलैंड के बीच खेले जाए वाला दोसरका टेस्ट में विलियमसन बनौलन 132 रन। महिला विश्व कप मुक्केबाजी के अगुवाई भारत के लवनीना और निकहत करतन। फ्रांस के एम्बे कवावी के 200 गोल के कैलन बराबरी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।